চিরকাল महाप्रतापी साम्राज्यवादी शक्ति के बाध्य कराए के जनजाति के अधिकार पाए हमनी के कायदा रहा है। 100 में से 90 जन आदमी भारत के संविधान पढ़ियो नहीं के, भारत के संविधान देखियो नहीं के। जन दिन कानून जाने के कोशिश करबो न ओ दिन इतिहास रूप हमनी के इंटरेस्ट है। CNT act pass করবো એટલે বাধ্য করাই দিলে। सीएनटी की लगे, एसपीटी की लगे, कॉन्स्टिट्यूशन की लगे नहीं के। এখানে পড়বো, এখানে জানবো, নিজে জানবো, 10টা মানুষকে জানাইলে व्यवस्था করবো। आज आसाम मुल्क में रहल बृहत्तर आदिवासी 7 जनगोष्ठी मानुष में से आधा कोई आदमी 1950 schedule tribes order के अंतर्गत जनजाति के अधिकार पाए हमनी के कायदा रहा है। आधा कोई हमने अनुसूचित जाति mean schedule caste जोटा ऑर्डर है ओकर अंतर्गत अनुसूचित जाति के अधिकार पाए हमनी के क्राइटेरिया आहे। स्वाधीनता के 76টা বছর হলে 76 74টা বছর इतना ক্ষুধা आदमी हमने आसाम में रहल पीछो। এই জন সাংবিধানিক মূল জনটা বাদ, এই বাদটাকে উপরে আমি একে সঙ্গে এন্টায়ারলি সমাজগুলা মিলিকে কোনোদিন সরকারকে উপরে আমি দাবাব ডাকলে ক্লাসলে নাই পারে। কারণ সংবিধানে তোকে খাই কাস্তে, সংবিধানে তোকে রহে কাস্তে, সংবিধানে তাকে বাদ করে গেলে অধিকার তাদের। যদি দেশ में संविधान प्रणयन नहीं होते हमने निश्चित भाবে কাইলে বঞ্চটা নাই हमने के সমবেত হইলে জায়গা নাই পাতি। মই গ্যারান্টি लेके बोले खोजो তাই आसाम में 100 में से 90 जन आदमी भारत के संविधान पढ़ियो नहीं के, भारत के संविधान देखियो नहीं के। सरकार घरे कीर्तन पूजा पाठ सब होल, गीता महाभारत ब्राह्मण ओझा पुरोहित सब लगाइल। देश के संविधान पढ़े কাছে কিন্তু কোনোদিন আপনি চিন্তা চর্চা নাই করা আসছে। আজ আপনি বহুত अंधा कानून के बोली होता है, বর্ণ বৈষম্য আইন के बात आए हो, নানান ধরনের শাদি বিয়া কিরকম করে পারা যায়, অন্য জাতকে সোয়ালিয়াগান যোগ্যর উপর আপনি যদি রেস্ট্রিকশন লাগাবই কোন কোন ক্রাইটেরিয়া के आधार में रेस्ट्रिक्शन लगाई पड़ा जाए संविधान बात को उल्लेख आए। संविधान के आधार में नानान ধরনের ম্যারেজ एक्ट খোলা পাস হয়। हमने যখন নাই পড়বই তখন আমি গোড়ামিকের মাঝে রবই, যেখানে পড়বো যেখানে জানবো নিজে জানবো, 10টা মানুষকে জানাইলে ব্যবস্থা করবো। 30 জুন হুল महाहुल 1855 में ये आंदोलन गुलाकेर फल में ब्रिटिश रकम महाप्रतापी साम्राज्यवादी शक्ति है 1876 सन में 1876 में एसपीटी एक्ट पास করে বাধ্য হলো। সান্তাল পারগনা টেনেন্সি ছোট बात नहीं ना, जौन ब्रिटिश गोटा देश के दबाई के राखी रहे और ब्रिटिश के पीरियड में ওই टाइम के आदिवासी लड़ाकू आदमी गुला আপোষহীন যুদ্ধ করব পুরা ক্যাপাসিটি आदमी गुलाई कानून সম্পর্কে সজাগতা আনে ব্রিটিশ রকম মহাপ্রতাপী সাম্রাজ্যবাদী শক্তিকে বাধ্য করাইকে Santal Pargana tenancy act pass करवाई संताल एरिया परगना संताल परगना के जितना अंचल है माटी बाड़ी से लेके जल जंगल जमीन के सब आइनगत सुरक्षा निश्चित করে। बिरसा मुंडाई ओकर जनता विद्रोह हले ब्रिटिश रकम महान साम्राज्यवादी शक्ति के बस कराई ओकरे आंदोलन के परवर्ती जनता फलाफल 1908 सन में CNT act pass করবো એટલે বাধ্য করাই দিলে। ছোটনাগপুর টেনেন্সি एक्ट অর্থাৎ কানুন এর উপরে কি ধরনের আপনি বানাই করা যায় এই মহান শক্তিশালী শাসক গুলাকে বাধ্য করে করা যায় এই একজুটতা ঐক্যবদ্ধ আন্দোলন করে ঘোষণা করে কানুন বানাই করা যায়। আর আপনি ওই কানুন গুলা সম্পর্কে কি আইডিয়া নাই? सीएनटी की लगे, एसपीटी की लगे, कॉन्स्टिट्यूशन की लगे नहीं के। हमने खाली समाज के केटामान नीति के ऊपर যদি সীমাবদ্ধ রহব हमने बहुत चांद মঙ্গল গ্রহ চন্দ্র গ্রহে যাই খোঁজা মানুষকে তুলনায় বহুত হাজার বছর পিছুয়াই রহব। যদি আইন কানুন গুলো আদমি জান যায় ওদিন हमने के কেউ ঠগেকো নাই পারি, हमने के কেউ দাবাইকো নাই পারি, ওদিন हमने के কেউ লুটেকে নাই পারি। যখন কানুন জানে কোশিশ করবো না ওদিন ইতিহাস के উপরে हमने के इंटरेस्ट হয়। हमने अपने के पूर्वज के जाने के लिए कोशिश करबो, যদি कानून जाने के लिए कोशिश करबो ना ওদিন সমানতার अधिकार অন্যান্য জাতি জনগোষ্ঠী के बराबर हमने को हक और अधिकार है এর উপর অনুভবটা তাগড়া হই। এ আছে মনত রাখবো কনস্টিটিউশন মাছ भी हमने स्टडी करे के लगी जन दिन संविधान শিখবো জানবো ওদিন প্রকৃতার্থ দেশ के একজন। सच्चा चेतना समृद्ध मानुष हिसाब हमनी परिगणित হব। झारखंड में आजकल 6, 7, 8, 9, 10 के लड़ा ছোৱালী গুলা इंडियन कॉन्स्टिट्यूशन के पार्ट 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 नॉक के आगे में आए। भारत के जितना कानून गुला है, डोमेस्टिक लॉ ले ले आईपीसी ताईपीसी जितना गुला है, गोटे आइन कानून के ऊपर हुआ के लड़ा ছোৱালী गुला के आइडिया है। और एट्रोसिटी एक्ट की लगे जानेन?